आगे कांई है, एक कोई भाईराम नयो नयो इज घर मांडियो हेर में। नयो नयो घर मांडियो तो बांगी धणी लुगायां दोनों मिल और विचार करियो के हमके आपां री घर री रसोई जगावां कोनी, बीं पहली महाराज ने बुला और भोजन प्रसाद करावणो है। बे कहे, ठीक है पतिदेव, बुलान लियाओ आप और महाराज ने भोजन कराई देवो। तो पहलड़ो ही तिवार आयो दीपावली रो, और उण दिन इंगो घर रो ओपनिंग। वो भाईराम, बिंगे घरे बिचारा रा छोटा छोटा तीन छोरा, तीन छोटा छोटा टाबरिया। अब जीं टेम रे मांई बो गियो महाराज ने के महाराज, इता नंबर गली रे मांई म्हारो घर है और आपने हालणो है और भोजन प्रसाद करन पाछा आप पधार जायो। महाराज के ठीक है बेटा, मैं आऊंगा तेरे घर। अब जीं टेम रे मांई बो भाईराम तो इतो कह और धके कोई बाजार में काम गयो परो और वे महाराज एड्रेस पूछता पूछता गया। तो घर रे मांई कांई हुयो के दिवाली रो त्योहार हो तो बे लक्ष्मी पूजा रखियोड़ा, लक्ष्मी पूजा री प्रसाद हुवे ना, बा रखियोड़ी। तो बे छोटा छोटा टाबरिया जका बी लक्ष्मी पूजा री प्रसाद ने केवे महाराज। अब जीं टेम बे महाराज बाहर आन कमरे रे मांई बैठा, कमरे रे मांई महाराज आन बैठा आन के हेंगां ऊं ननक्यो छोरो बोलियो, ए माँ, महाराज ने खाऊं ए। माँ के ढब जा, थारे पापा आई, पछे हेंग मिल, पछे खावां महाराज ने बेटा, एकला थोड़ी खावां। महाराज विचार करे रे कांई है, कोई डाकी है, कांई रगड़ो है। जड़े बो आधो घंटो भळे हुयो के दूजोड़ो छोरो ही बोलियो, ए माँ, पापा तो हाली कोनी आया। महाराज रो हलो नी तो टोंगड़ो भोंग नी झिलाई दे। म्हे तो निवेड़ा। महाराज बैठा बैठा धूजे देखियो रे, ए तो कोई कसाई है बेटा, एन आज ए मारी। एन बा बींगी माँ भळे के ढब जा बेटा, थारे पापा आई, पछे हेंग मिलन महाराज रा टोंगड़ा भोंग। यूं थोड़ी भोंग। वो विचार करे रे, आज फसिया जेड़ा फसिया। जितने तो बो ने आधो घंटो हुयो के हेंगां ऊं मोटोड़ो छोरो जको भळे बोलियो, ए माँ, टोंगड़ो नी तो महाराज री गांठड़ी मुंडन दे दे। जको म्हे तो म्हारो निवेड़ो दे देण। महाराज देखियो, आज ए मरोसी मने ए साबु होती लागे। लेकिन मैं हूँ तो बदमाश बचपन हूँ ही हो, अबे रो ही नहीं हूँ। कांई है के मैं एक म्हारी ज बात बताऊं, इंगी तो बता दी, इंगी तो ही जकी बताई दी, म्हारी ज बात बताऊं। कांई है, म्हे छोटा छोटा होता, मात्र छठे हातवें में पढ़ता होवां सा, इतनी ज बात है। पूछ लीजो कणे, थे तो घर आवता जावता रहो बस। मात्र छठी हातवीं में ज पढ़ता, तो म्हारे घर होती ट्यूबवेल। तो कांई करियो के रात रा बे मोटोड़ा भाई फेरा देवता के भाई रोज डान आई जाओ, अपन अठीने हलावे। बे लिया टीवी, के भाई इतना में छोरा होवे कोनी, फिल्मां देखी जणा फेरो देबो करी रह रहे। म्हारे पिताजी लिया टीवी, हम घर में टीवियां चले ने स्कूल में मन किंगा लागे। अब म्हारे तो स्कूल में मन ही लागे नी। मार साहब ने जान छुट्टी ले लूं कदे कदे के सर म्हारे तो कोई घर काम होगो, इमरजेंसी, म्हाने जाणो बहुत जरूरी है। मार साहब के बाद दौड़ जाओ, दोनों तीनों ही जणा में रवाना हो जाता, म्हारे म्हारे इलाके रा हेंग आ जाता। और जीं टेम रे मांई 2-3 दिन आड़ा बहाना करिया, एक दिन मार साहब ने एप्लीकेशन लिखन दे दी, बढ़िया बढ़िया बे फिल्मां देखता जणा। के सर म्हारा दादो चलगा न म्हारो जाणो बहुत जरूरी है। मार साहब 17 दिन री एप्लीकेशन में के सर 12 दिन बे न पछे कीं मेहमान आई नी कन 17 एक दिन री आप दे दो। के ठीक है। मार साहब 17 दिन री छुट्टी दे दी। हम घरे गया परा, घर आळा इत्ता पूछताछ करता कोनी, बे तो धंधा में बिजी हा। अर म्हे जको घर बैठन टीवी देखो। एक दिन जीं टेम म्हारा ही करम फोरा, दो एक दिन तो छुट्टियां मना ही ली। तीजो दिन हुयो, 3-4 दिन हुया न के एक दिन म्हारे पिताजी जावे ओसिया। बे हागा ही मार साहब जकां ने अर्जी दीवी। बे ही ज मिलिया। म्हारे पिताजी ने देखिया, हाथ में थैला लियोड़ा ने देखियो रे, शायद हरिद्वार जावता हैला। भाई, और तो ही जावे। जणा मार साहब चलान पूछियो के कांई सा आपरे पिताजी कद चलिया? म्हारे पिताजी के म्हे इता किता का जद। तो के छोरा तो हमें छुट्टी लेन गया? के नहीं सा, म्हारे पिताजी चलिया तो मने याद ही कोनी आवे। तो के सा छोरा तो देख लो एप्लीकेशन 17 दिन की छुट्टियां लियोड़ी है। 12 दिन बती है भळे। चाहे तू है छत्रपति थने पिए घरपति, चाहे तू है छत्रपति थने पिए घरपति, नी पिए चाय तो ज्यांरो जमारो धूड़ दाणी जाय। चाय पीने बकरी बांधी भैंस ने मारे भूखा, शक्कर तो हाथ नी आवे, जणा गुड़ नाक नी ढूका। ऊपर चाढ़ी देगड़ी, नीचे दीनो ताप, आड़े पाड़े बेटा बेटी, पीछे बैठो बाप। आप तो पिए भर भर बाटको, छोरां ने नी पावे छांटो। घराली बोली हीडी काढ़ी, आ थारे न म्हारे कोई लाल जलम रो जे ओंटो। थोड़ो घणो तो आं ने पा। अरे पुजारी बता दे कठे द्वारका रो नाथ, म्हे दर्शन करवा आया। पुजारी देख रे इंको पापो हीज काटो ने आइंदा हूँ पाछो ही नी आवे। तो पुजारी महाराज जीं टेम में कह्यो, रे अजमाल, भगवान भाई अठे बारे कांई लेवे, भगवान वो दरियाव है, ज्यादा भंवरी पड़े यां रे मांई बतावे भगवान है। तो अजमाल जी महाराज पूछणो चालू करियो, रे भाई भगवान ई दरिया में क्यों रेवे? जब पुजारी जी महाराज और कांई केवे, अरे गर्मी घणी पड़े अजमल समदरिया में रेवे। गर्मी घणी पड़े अजमल समदरिया में रेवे। ठंडी ठंडी लहरां बठे आवे जी रे, अजमाल जी रा गमीरा। खम्मा खम्मा रे माता मैणादे रे लाल ने। थाने तो धावे आखी मारवाड़ियो रे, आखो गुजरातियो रे, अजमाल जी रा गमीरा। अजमल घर अवतार की। अब जीं टेम रे मांई, अरे गर्मी घणी पड़े, अजमल समदरिया में रेवे, भगवान बारे कांई ले भाई, अठे विभिन्न प्रकार का आंधी तूफान चले, भगवान पाणी में रेवे। तो जीं टेम में अजमाल जी महाराज कह्यो, रे भाई, भगवान अठे भळे ही कीने मिलिया, थू म्हारा ही पैंकड़ बोलावणा चावे। कह्यो, रे अजमाल, थू पागल तो नी हुओ है? अठे हजारों भक्तां ने भगवान मिलिया है। तो जीं टेम में पुजारी कांई केवे, अरे इण रे खाड़ी में अजमल पीपो जी ने मेलिया। इण रे खाड़ी में अजमल पीपो जी ने मेलिया। द्वारका रो नाथ अठी रेवे जी रे, अजमाल जी रा गमीरा। खम्मा खम्मा रे माता मैणादे रे लाल ने। थाने तो धावे आखी मारवाड़ियो रे, आखो गुजरातियो रे, अजमाल जी रा गमीरा। अजमल घर अवतार की। अरे इण रे खाड़ी में अजमल पीपो जी ने मिलिया। पीपो जी बतावे राजपूत, आ बे दर्जी रो काम करता, बियां ने बतावे भगवान अठे मिलिया है। तो अजमाल जी महाराज ने तो विश्वास हो। अजमाल जी महाराज कांई तो भगवान रो नाम ले और दरिया में छलांग लगावे और कांई बात बणे। अजमल जी कूदी पड़े रे दरिया में, प्रभु मिलने के काज हमारे रामा। प्रेम सहित कोई ध्यान लगावे रामा, मन इंछा रे कारज सरी जावे रामा। अजमल जी कूदी पड़े रे दरिया में, प्रभु मिलने के काज हमारे राम। अजमल घर अवतार की। अजमल कूद पड़े दरियावण में, प्रभु मिलने के काज हमारे। अजमाल जी महाराज बतावे दरिया में छलांग लगाई है, तो धके भगवान रे सिर रे पाटी बंधियोड़ी। अजमाल जी महाराज के, फूटा करम, आपां तो यां टाबरां ने और ए तो खुद ही बीमार पड़िया जका केरा बैठा दे, पर आई गया तो सुख दुख बूझण को फर्ज है। अजमाल जी महाराज भगवान पूछणो चालू करियो, रे भगवान, अरे द्वारका रा नाथ घणी मैं अरज गुजारूं, अरे द्वारका रा नाथ घणी अरज गुजारूं थारे, माथे ऊपर पाटी कैयां बांधी दियो, खमा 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 रे कंवारी अजमाला। अरे द्वारका रा नाथ, घणी अरज गुजारूं, हे भगवान, आपरे सिर रे पाटी क्यों बंधियोड़ी है? भगवान कह रे, अजमाल, थारी का कोई भोळा भगत बचीड़ मेल दे भाई, कोई हाय नी है। अरे भोळा भोळा भगतां म्हारे लाडूला री मारी, अरे माथे ऊपर चोट गहरी आई। अजमाल जी महाराज देख्यो, दस्तखत तो आपां रा हीज करियोड़ा दिखे। पर मैं तो बीं पत्थर री मूर्ति रे मारी और इयां रे कीकर लागी है। अरे मैं तो मारां बावजी उण मूर्ति रे मारी। मैं तो मारां बावजी उण मूर्ति रे मारी। माफी अंदाता फकीर सामो जी रे, अजमाल जी रा कमीरा। खम्मा खम्मा रे माता मैणादे रे लाल ने। अजमाल घर अवतार की। अरे मैं तो मारां बावजी उण मूर्ति रे मारी। हे भगवान, मैं तो बीं पत्थर री मूर्ति रे मारी और आपरे कियां लागी है? भगवान कह रे, अजमाल, पत्थर में म्हारी सत्ता नी हुवे तो लोग मने क्यों पूजे, क्यों मंदिर बणावे? अजमाल जी महाराज विचार करियो, बात तो सही है। कह्यो रे प्रभु, मैं तो खुद बहुत दुखी हूँ। कह्यो रे अजमाल, लागी म्हारे, थूं क्यों दुखी हुयो है? तो कहे भगवान, गांव रा किसान लोग म्हारो मुंडो तक नी देखणो चावे। क्यों? क्योंकि म्हारे कोई संतान नहीं है। भगवान रे मुंडे मूं वचन निकलियो, जा थारे बड़ो बीरमदेव वेला। अजमाल जी महाराज कह रे, भगवान, एक लड़को होई जके ने कियां बड़ो केऊं, कियां छोटो केऊं। दूजो? के दूजो मैं खुद थारे घर अवतार लूंला। तो जीं टेम में अजमाल जी महाराज कह रे, भगवान, आप म्हारे घर आओ जणे मने काई मालूम चाली कि आज म्हारे घर भगवान आया है। जब भगवान काई कहे अजमाल जी महाराज ने।